سور دل ۾ سمائن ٿا سنڌي، نه ٻئي ڪنهن کي ٻولي ٻڌائن ٿا سنڌي. پڇو ڇا ٿا آهن سي غم خوار سنڌي، وفائيء جا پتلا وفادار سنڌي، وفائيء جا پتلا وفادار سنڌي. I request our guests. دوستو پيار جي ٻولي گلن کان بهتر ڪير چئي سگهندو آ. مان امرتا لالچنداڻيء کي عرض ٿي ڪيان جنهن جي مڌر آواز اسان هاڻي ٻڌي سي اچي ڪري اسان جي مهمانن کي سواگت ڪري گلن سان. بروڊا مثال. Culture, Language and Literature that the Maharashtra State Sindhi Sahitya Academy was established in 1983 ۽ doctor Baldev Matnani هميشه اڳيو رهيا آهن. هميشه ڪوشش ڪئي اٿئون ڪي سنڌي ٻولي پنهنجي موت نه مري. اڄ جو پروگرام هن اچيورز جي لاء آهي جنهن پنهنجو هنر ۽ قابليت سان سنڌي ٻوليء کي جيوت رکيو آ. اڄ جا پرائيزز به the Government of Maharashtra Ministry of Cultural Affairs has sponsored and now to the awards ceremony. I first request Doctor Jetho Lalwani to kindly give away the SSC and HSC award in the SSC Sindhi exam in the whole of Maharashtra. The HSC Poonam Ahuja. Thank you, scores. Goes to Amrita Lalchandani, who stood first in the exam conducted by the Department of Sindhi, Mumbai University. Amrita was last year, and she's done the diploma course this year. Mr. Dheeraj Kumar Khemani, Mr. Pradeep Lahori. Thank you. Mr. Pradeep Lahori for standing first in Sindhi at the MA exam from the Department of Sindhi, Mumbai University. And Dr. Jagdish Lachhami, who is the principal of Duni Chand Kalani College of Arts, Science and Commerce. He gets a cash award of Rs 7,000 for successfully completing his PhD under Dr. Baldev Matlani. Dr. Jagdish Lachhami, principal of Duni Chand Kalani College. Time Achievement in Literature Award goes to Mr. Krishna Rahi, who receives a cash prize of Rs 10,000. And the last prize for the day, Mr. Madan Jamani. He gets the Lifetime Achievement in Performing Arts Award. सभिनी अवॉर्ड विनर्स खे घणियूं घणियूं वाधायूं आहिनि। Maharashtra state Sindhi Sahitya academy पंहिंजो अवार्ड उत्सव मल्हाए रही आहे। हीउ अवार्ड अव्हां जीअं पाण ॾिठो, हीउ अवार्ड असां शागिर्दनि सां शुरू कयासीं, छो त जातीअ जो वजूद तॾहिं ई क़ाइमु रही सघंदो, तॾहिं ई सर्वाइव करे सघंदो, तॾहिं ई बची सघंदो जेसि ताईं ॿोली क़ाइमु आहे। ऐं ॿोली तॾहिं क़ाइमु रही सघंदी जॾहिं असांजी नई पीढ़ीअ में ॿोलीअ लाइ प्यार बाक़ी आहे। त नई पीढ़ीअ खे एनकरेज करण लाइ, उन्हनि में उत्साह ॾियण लाइ, उन्हनि खे ॿोलीअ ॾांहुं छिकण जे लाइ, मुतासिर करण जे लाइ, आकर्षित करण जे लाइ महाराष्ट्र स्टेट सिंधी साहित्य अकेडमी हीउ अवार्ड्स 10वीं खां वठी PhD ताईं हर स्टैंडर्ड में जेको पूरी महाराष्ट्र में फर्स्ट रैंक आयो आहे, उन्हनि खे असां 5,000-5,000 रुपया इनाम बि ॾिनो आहे। मां चाहियां थो त असांजे महाराष्ट्र अकेडमी जे इन एॾे वॾे क़दम खे तव्हां सभु वञी पूरी तरह उनजो, उन्हनि समाचार जो, इन ख़बर जो फैलाव कयो, पंहिंजे पाड़ेसरियुनि खे, पंहिंजनि दोस्तनि खे, पंहिंजे साथियुनि खे ॿुधायो त महाराष्ट्र गवर्नमेंट जे तरफ़ां एॾा वॾा इनाम ॾिना वञनि था। गवर्नमेंट पंहिंजे तरफ़ां सभु कुझु थी करे, पर ॿोली खे असां तॾहिं बचाए सघंदासीं जॾहिं असां पंहिंजे घरनि में सिंधी ॻाल्हायूं ऐं घरनि में सिंधी ॻाल्हाइण सां गॾोगॾु पंहिंजे ॿारनि खे स्कूलनि में, कॉलेजनि में घटि में घटि optional language, second language Sindhi ज़रूरु खणायूं। I now request Mr. Ram Jaharani, member of the Sindhi Sahitya Academy, as well as the coordinator for today's program, to kindly speak a few words. ॿिया असांजा राइटर्स, असांजा कलाकार, साहित्यकार ऐं मंच ते वेठल असांजा मुख्य महिमान honourable minister Shri Ashok Chauhan, Shri Jhamatmal Wadhwani, principal Manju Nichani ऐं मिस्टर जेठो लालवानी। वैसे मिनिस्टर साहब से हमारी एकेडमी की कोई भी बात छुपी हुई नहीं है, फिर भी मैं अपनी कौम की तरफ से, अपनी जाति की तरफ से दो अल्फाज कहना चाहता हूँ कि हमें अजीब इत्तफाक है, या यूँ कहिए कि हमारा जाति का एक अजीब दास्तान है, एक अनोखी कहानी है। जब हमने अपना वतन छोड़ा तभी हमें जो वादे इकरार, जो हमें उम्मीदें दी गई थी, उस बातों में न जाके सिर्फ मैं ये कहना चाहता हूँ कि हमें इस बात का आश्वासन दिया गया था कि हमें सब जैसा हक मिलेगा, बाकी तो हकों को मैं छोड़ देता हूँ। महाराष्ट्र के आप मालिक हैं, आप मिनिस्टर हैं इस एकेडमी के। इस एकेडमी की सिर्फ 65,000 इस साल की बजट है, लास्ट ईयर की भी वही थी। अगर जनरल बॉडी मीटिंग एक बार साल में हम लोग बुलाते हैं पूरे महाराष्ट्र से हमारे सभी मेंबर्स को, तो मैं समझता हूँ 65,000 कम पड़ जाते हैं उनके रहने और आने जाने और भाड़े के लिए। हमें इससे कुछ नहीं कि और एकेडमी क्या मिल रहा है, जो भी मिल रहा है बहुत अच्छा है, ज़्यादा दिया जाए। हर एक कौम को अपनी साहित्य संस्कृति के लिए आगे बढ़ना है, उसके लिए काम करना है, मगर जितना उन्हें मिल रहा है उससे ज़्यादा न, मगर उससे कम भी तो न मिलना चाहिए, क्योंकि हमें अपने जाति के लिए हमें भी जवाब देना है। हमारे साहित्यकार, हमारे कलाकार और जातियों से कम नहीं, उनका योगदान भी हमारे तारीख में एक अलग से मिसाल कायम कर चुका है और देश के उन्नति में, देश के बढ़ाव में उनका काफ़ी योगदान है। तो मेरी एक छोटी सी रिक्वेस्ट है कि इस बजट के ऊपर आप कुछ ध्यान दें और ये 65,000 जिससे कुछ नहीं हो रहा है। आज इस फंक्शन करने के लिए हमने जब ये सोचा कि ये अवार्ड्स हमें देने हैं तो 65,000 के तो अवार्ड्स थे, तो हमने अशोक कालवानी साहब बैरिस्टर जो हैदराबाद सिंध कॉलेज बोर्ड के प्रेसिडेंट है और प्रिंसिपल मंजू निचानी जी से रिक्वेस्ट की कि भाई आप ऑडिटोरियम दीजिए, कम से कम हम फंक्शन कर पाए। सहयोग फाउंडेशन को अप्रोच किया कि भाई कल्चरल प्रोग्राम के लिए आप स्पॉन्सर कीजिए। तो ऐसी नौबत ना है, ये हम रिक्वेस्ट कर रहे हैं कि कुछ इसका हल निकालिए। Thank you very much. Unnoticed नहीं जाएगी। I now request Mr. Jhamatmal Wadhwani, President of the Vivekananda Education Society, to kindly address the audience. मंच पर विराजमान मेरे दूसरे मित्र तथा भाई और बहनों, अब बात निकली ये 65,000 की। मैं समझता हूँ ये कोई महाराष्ट्र राज्य के ऊपर शोभा नहीं देता। सिंधियों के जो कंट्रीब्यूशन है उसको नजरअंदाज किया जा रहा है। अभी एक गीत मुंबई कर आया, उसमें भी सिंधियों का नाम नहीं है। अवधी, आसामी, कौन से लोग हैं यहाँ पर सिंधी नहीं है जिन्होंने यहाँ फ्लैट्स बनाए, जिन्होंने यहाँ फिल्म किए, जिन्होंने यहाँ कॉलेज बनाए। आज कॉलेज सिंधियों के ऊपर है, बाकी इतनी जातियों के भी नहीं है जितनी हमारे अस्पताल हैं कॉलेज। परंतु हर एक को नजरअंदाज करना ये एक दुख की बात है। सरकार को विचार करना चाहिए। सिंधी में ॻाल्हायां या अंग्रेजी में ॻाल्हायां? अंग्रेजी में तंहिंजे करे ॻाल्हायो जो असांजो गेस्ट सम्झे, सिंधीअ में तंहिंजे करे ॻाल्हाईंदसि छो त हीअ असांजी मातृभाषा आहे। मां ख़ाली हिकिड़ी ॻाल्हि चवंदुसि, सभु विसारियो पर पंहिंजी ॿोली न विसारियो। पर सभु ॿोलियूं ॻाल्हायो, छो न ॻाल्हायो, पर पंहिंजी ॿोली न विसारियो। शायदि असांजी हिकिड़ी कम्यूनिटी आहे जेका पंहिंजी ॿोली ॻाल्हाइण में लॼ कंदी आहे। छो कंदी आहे उहो त मूंखे अॼु ताईं सम्झ में न आयो आहे, पर मूंखे पक आहे, I am sure as the sun rises in the east, that this may be a passing phase when we feel that Sindhi is not getting that importance. But a language which is full of culture can never die. It is as strong as long as Indian culture, the Hindu culture is going to live, the Sindhi language is going to live. I have the hope, I have the confidence, I have the faith. मुझे पक्का है। हमारे सिंधी साहित्य अकादमी के कार्याध्यक्ष बलदेव मतलानी जी, मंच पे विराजमान श्री लालवानी जी, राम जवरानी जी, प्रिंसिपल मंजू निचानी जी, वधवानी जी, यहाँ पर सिंधी साहित्य अकादमी के फंक्शंस के लिए आए हुए सिंधी समाज के हमारे सभी प्रमुख व्यक्ति, भाई और बहनों। खैर मैं तो सिंधी में तो बोल नहीं सकता, अंग्रेजी जरूर बोल सकता हूँ। थोड़ा ट्राई करो। तो ये मैं जरूर कहूंगा कि मैं महाराष्ट्र गवर्नमेंट की ओर से आप सभी लोगों का स्वागत है। आपको आश्चर्य होगा कि मैं गेस्ट और मैं आपका स्वागत इसलिए कर रहा हूं, शायद आप लोगों को पता कम हो ऑडियंस में क्या। खैर हमारे कार्याध्यक्ष है, वर्किंग प्रेसिडेंट है, वो जानते हैं मैं सिंधी साहित्य अकादमी का स्टेट का अध्यक्ष। I am the president of the Sindhi Sahitya Akademi. और मैं इसलिए इसका जिक्र यहां पर कर रहा हूं, गवर्नमेंट ने इसको इतनी अहमियत, इतनी इंपॉर्टेंस दी है कि minister cultural affairs is the president of the Sahitya Akademi. I am the chairman of Gujarati Sahitya Akademi, Sindhi Sahitya Akademi, Urdu Sahitya Akademi. और जब गवर्नमेंट अपने मिनिस्टर को यहाँ पर नॉमिनेट करती है, उसका अध्यक्ष बनाती है, तो इसके पीछे जो मकसद है उसको इतनी इंपॉर्टेंस देती है, उसीलिए डिपार्टमेंट का मिनिस्टर उसका अध्यक्ष नॉमिनेट किया जाता है। सिंधी साहित्य अकेडमी के इस फंक्शन में कई हमारे होनहार स्टूडेंट्स को यहाँ पर अवार्ड दिया गया, right from school, college to university. और अच्छे क्षेत्र में काम करने वाले सिंधी समाज में निश्चित तौर पर बहुत ज्यादा लोग हैं और मैं तो कहूंगा कि बंबई और पूरा महाराष्ट्र सिंधियों के बगैर अधूरा है। Pune is not complete without Sindhi. Principal साहिबान से मेरी बात हो रही थी और मैं जब ऑडियंस में बैठा था तो प्रोग्राम चल रहा था, उन्होंने मुझसे पूछा कि आप कहां से आते हैं। मैंने कहा मैं नांदेड़ से आता हूं। नांदेड़ में हमारे तकरीबन मैं समझता हूँ 7,000-8,000 सिंधी रिश्ते और हमारी प्रिंसिपल साहिबान के रिश्तेदार वो हमारे पाथरी गांव से है, जो परभनी से मेरे एडजॉइंट डिस्ट्रिक्ट में चाहिए 4-5 फैमिलीज होंगी, परभनी में हमारे एक 8-10 फैमिलीज होंगी। तो हर जिले में कुछ ना कुछ हमारी 10-15-20 फैमिलीज हर जिले में है। अकोला में है, अमरावती में है और सबसे ज्यादा बम्बई में, उल्लासनगर में, यूएसए में। तो सिंधियों के बगैर हमारा कहीं कोना पूरा नहीं होता है। साहित्य अकेडमी एस्टैब्लिश करने का जो मकसद है, चाहे वो हिंदी हो, सिंधी हो, उर्दू हो, भाषा को जिंदा रखना बहुत जरूरी है। लिटरेचर, भाषा की अहमियत, और गवर्नमेंट ने इसलिए जरूरी समझा कि धीरे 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 लोग भूलते जा रहे हैं अपनी खुद की भाषा को। I don't think any program is complete without the vote of thanks. It's not just a vote of thanks, it's a vote of appreciation for all those people who have taken the trouble, the efforts to coordinate and make this program possible. अकेडमीअ पारां तव्हां सभिनी शुक्र अदा कयां थो ऐं महिरबानी।